संगवारी हो, हमन ह एदे हमर दीदी ह आए हन आरंग, त अभी नहा धो के हमन फ्रेश हो गए हन। अब एदे नाश्ता चलत हे, त नाश्ता मस्त एदे हे गोभी के पराठा अउ टमाटर के चटनी। अउ एदे टुरी मन तको आगे हे पीछू डहार वीडियो बनात के। त हमन अभी कहाँ घूमे जाबो रे? बागेश्वर धाम। हाँ, त हमन बागेश्वर धाम जो आरंग में हे, उहें जाबो संगवारी हो दर्शन करे बर। त मोर वीडियो में लास्ट तक बने रहू। चलो रे, तैयार हो, तहन जाबो, हैं? हाँ। हाँ। ये संगवारी हो, हमन जाथन बागेश्वर मंदिर। ये दे, दीदी आगू आगू कार के वो देख डरे हे, ओकर आरंगेच में घर हे, हमन ह नहीं देखे हन, पहली बार जात हन। बहुत घाम हे, और ये दे, पूरा वो तो पीछू डहार चंडी माता के मंदिर हे, त हमन जात हन। मंदिर में काली के महाशिवरात्रि के सेती सजावट शुरू हो गए हे सुंदर से। कल वीडियो बना रहे एक नंबर, कल पूरा सज रही। एक ठो बस आगे ना, एक ठो बस। जल गया वो, जल गया वो। ए दे ना, पहले जल के, जल के की गए। तो लाग लगा तो नहीं ले, बता। चल संगवारी हो, अंदर चलथन हमन ह। पूरा महाशिवरात्रि मस्त इहाँ तैयारी चलत हे, बहुत ही सुंदर अच्छा सजा हे पूरे। संगवारी हो, सुंदर से बागेश्वर नाथ भगवान अजवारा में हे। दीदी पानी वानी चढ़ात हे, पूजा पाठ भी चलत हे सुंदर से भगवान जी के। अच्छा, जय, जय भोलेनाथ। भोले हर हर महादेव, काशी विश्वनाथ बाबा। ये पूरा साज सजावट हो संगवारी हो, कल महाशिवरात्रि तेकर वजह से पूरा मंदिर में। बागेश्वर धाम बाबा जी, बाकी ये तरफ गणेश भगवान हे। संगवारी हो, तब हमन जात हन। एदे पूरा तैयारी चलत संगवारी हो, तो हम तक के कल महाशिवरात्रि, तेकर वजह से दर्शन करे नहीं मिले, तो आज हमन दर्शन करेन मस्त बागेश्वर भगवान के। तो चलो संगवारी हो, अब हमन चलथन। तो संगवारी, ये हमन जात हन अभी चंडी माता के मंदिर हे। चलो संगवारी हो, अंदर से आप मन ला दिखात हूँ माता चंडी के। ये दे, सबसे पहले ये देख सकत संगवारी हो, पूरा ये दे माता जो दुर्गा माता हे, पूरा नौ दुर्गा के रूप में ये दे सुंदर से सब माता के दर्शन एक जगह मस्त विराजमान हे। ओकर बाद हमन चलथन ये दे माता चंडी के दर्शन करे बर। दीदी मन तो पहली लग भागे, तो चल मैं संगवारी हो दिखात हूँ। संगवारी हो, आरंग ला बोले जाथे धर्म नगरी, मंदिरों का शहर बोलथे संगवारी हो। वइसेच हरे, इहाँ देख सकथो, बहुत पौराणिक वाला, पुरखा वाला ये जो मंदिर हे, ये मूर्ति मन हे, वहाँ पुराना से पुराना देख सकथो। इहाँ बहुत मंदिर हे संगवारी हो, आरंग में बहुत ही अच्छा अच्छा हे। इहाँ देखे बर, दर्शन करे बर भी बहुत अच्छा लगिस हे भगवान मन के। आप मन भी कभी भी आरंग आहू तो आप मन भी इहाँ घूमे बर जरूर आहू, भगवान मन के दर्शन करे बर। ये दे बहुत अच्छा लगिस संगवारी हो इहाँ आए बर, मैं तो पहली बार आए हूँ। ये दे संगवारी, मोर वीडियो अतने तक के रहिस हे। मैं इहाँ चंडी माता के भी मंदिर घूमे हूँ, बहुत अच्छा लगिस हे पहली बार। आप मन भी आरंग में आहू त इहाँ जरूर घूमे बर आहू संगवारी। मोर वीडियो अतने तक के रहिस हे, त तब तक के लिए संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ महाशिवरात्रि के आप मन ला गाड़ा गाड़ा शुभकामनाएं। भगवान भोले बाबा के कृपा आप सबके परिवार अउ आप मन में बने रहे।